हमिकर बीच में आज हमिकर पूज्य बाबा भीखराम भगत कर सम्मान समारोह जयंती में उपस्थित जितना भी दूर दराज से आवल हमिकर अगुआ मने, पूर्वज मने और हमिकर संग जोड़ी साथी भाई बहन सब कोई के हमर बटले हार्दिक जोहार, हार्दिक अभिनंदन और सब कोई के धन्यवाद कि आज हमें एक जगह जरूर एकत्रित थी। लेकिन मैं तनिसन पिछला बात के बता चाहूँ ना कि हमिकर बाबा विक्रम बाबा काफी मेहनत कर ले और जे समाज कर दुश्मन मन रहे, जे कौआ और गीत के लखे देखत रहे, से मन बाबा के इतना बदनाम कर ले, इतना बदनाम कर ले मुठा चाउर लेके कि आज हामी कर समाज में मुठा चाउर के चलते हमें एक जगह जमा होवे से कतरा थी। और कई गो कहले कि नहीं, नौडिहा में जमीन किन ले, लेकिन ये बिल्कुल सच्चाई नहीं है। चूंकि हमें मने हमी कर समाज में हमी कर आदिवासी मूलवासी जे ग्रामीण क्षेत्र कर ही हमरे मन अगर कोई कही दले कि कौआ कान के लेगत है, तो हमें कान के पहले नीच होविला, हमें कौआ कर पाछे कूदिला। ये सबसे बड़ा गलती हमें कर समाज कर है। तो नौडिहा भी बगरा दूर नहीं है, घाघरा भी बगरा दूर नहीं है। एक बार आए के अपन अपन से जांच भी कर सके ना कि कहाँ जगह जमीन की है, सच है, झूठ है। तब हमरे मने ये बात के भुलाते हुए आज बाबा कर जे त्याग है, बलिदान है, उके पुनः याद करते हुए अब हमरे मन के एक समझे के पड़ी कि पहले कर पूर्वज मने और उकर से पहले जे पूर्वज रहे, तो हम बताती तनी सन कि जे कार्याधारी पूर्वज रहे हम कर बीच में, जैसे जतरा उरांव, मिकू उरांव, बिरसा मुंडा, तेलगा खड़िया, चांद भैरो, सिद्धू कानू, माधु कुमार, ये जे पूर्वज कार्याधारी पूर्वज रहे, से मंकर समय में ब्रिटिश काल से, ब्रिटिश सरकार से जे लड़ले, जमींदारी प्रथा से जे लड़ले और उस समय लड़ के वो मने 1833 से लड़ते लड़ते वो मन के 1935 में जे विद्यमान विधि कर शक्ति जे है, हमी कर परंपरा जे विद्यमान विधि, मतलब एक साल तक, मतलब जन्म से लेके मरण तक और एक साल कर जे हमी कर पूजा पाठ, नेग नियम, आचार विचार, काम धाम, ये जे विद्यमान विधि है, सखे 1935 में कानून बनवाए के मन गेले। उकरे अंदर में CNT act, SPT act, ये सब चीज आवेला। और उखे जब 1950 में जब देश स्वतंत्र भेलक, तब पांचवी अनुसूची के रूप में नाम आलक, जेकर धारा मात्र 244(1) है। उकर अंदर में सीधा विद्यमान विधि के शक्ति है और विद्यमान विधि मतलब रूढ़ी प्रथा, ग्राम सभा, ग्राम सभा मतलब सारना, अखरा, मसना और जितना भी हम कर जे एक साल कर जे नेग नियम है, वह विद्यमान विधि, जेकर तहत पांचवी अनुसूची और रूढ़ी प्रथा, ग्राम सभा अलग। लेकिन उस समय में हो सकेला कुछ गलती होलक, हम कर पूर्वज कर हाथ में संविधान नहीं आलक या फिर कंफ्यूजन पैदा कर ले, जैसे विक्रम बाबा के बदनाम कर ले, कुछ राजनीतिक वाला मने बदनाम करके राजनीतिक बटे उमन के घिसियाए के नहीं गए। और एखन भी हम कर बीच में अच्छा अच्छा जे काम करे वाला है, समाज कर बीच में अच्छा सोच रखे वाला है, ई मन के कहीं ना कहीं राजनीतिक पार्टी वाला मने घुमाए के, अपन मक्कर जाल में फंसाए के, समाज के लूटे के लिए उमन एक मोहरा बनाए ले ना। तो अब हमरे मन के समझे के आज कर प्रोग्राम में, आज कर सम्मान समारोह में एक तय करना है घाघरा प्रखंड के कि आज कर बाद में हम इन मन किसी भी कीमत पे राजनीतिक मक्कर जाल, चोर, लोकतंत्र जेके कहिला हमरे मन, लेकिन ये लोकतंत्र ना लगे, ये लूटतंत्र है के। और लूटतंत्र के सरकार में हम इनकर आदिवासी हो या मूलवासी, जितना भी खेती बाड़ी करे वाला ही, हम गांव जंगल में रहे वाला ही, हमरे मन के एक तो अपराधी, एक तो उग्रवादी, दू गो नाम से दे के हम इनके कितना भाई बहन मन के गोली भी मार दिले। और हम इनकर बीच में अगर अच्छा काम करे वाला कोई भी है तो के गीत के नजर से रखे ना, उके एक्सीडेंट या फिर मर्डर या कोई ना कोई तरीके से उके धरती से उठाए कर काम बाहरी आदमी मन करत है। इकर सीधा नतीजा है कि हम इकर एकजुटता नहीं होना। दूसरी बात है कि हम इन बिशुनपुर कर धरती से भी एक आवाज उठाए रही। इके समझे कर जरूरत है कि आज रांची शहर भोगत है, यह चीज के नहीं समझ लें, आधुनिकता में गए। सबसे पहले हमरे मकर आदिवासी मकर जे पेट होवेला अखरा और कलेजा होवेला जे सरना और हमें मकर बिफे कर दिन जे होवेला। मुड़ी अब बिफे कर दिन के कुचल दिले जे हम इनकर पूर्वज मने पहले बिफे बिफे दिन के गांव गांव में बैठत रही हमरे मन। और आज बिफे के दिन में कोई भी गांव करनी बैठे कर कारण है कि सरकारी छुट्टी बिफे कर दिन नहीं होई के एतवार कर दिन में होत है, जेकर चलते आज हम इकर बिफे कर दिन के भुलाते जाती और हम इकर तरह तरह कर समस्या, आज किसी घर में अगर छोटा छोटा समस्या भी होला, लेकिन एक जगह गांव में बैठ के तर्क वितर्क करके फैसला करे कर मौका नहीं मिलते। लेकिन आज याद करे के पड़ी सबसे पहले हमके पांचवी अनुसूची विद्यमान विधि जेके मुंह से नहीं चले के पड़ी। आज के समझ में राशन और भाषण से काम नहीं चली। राशन दे के भी हमरे मन के बेड़वाला है और भाषण दे के भी हमले के बेड़वाला है। दुनिया भर का रैली, जुलूस, धरना प्रदर्शन कुछ करे कर जरूरत रखे, सिर्फ हम इनके पूर्वज मन के मान सम्मान के देते हुए सिर्फ बिफे बिफे के अपन घर में जल अर्पित करके, नहाए धोए के, बिफे के एक जगह खाली बैठक शुरू कर दे गांव के गांव, हम एक असली आजादी उसी दिन मिलते। तो पहले पहले जमाना में सुभाष चंद्र बोस बोल रहे, "तुम मुझे खून दो, मैं तुम्हें आजादी दूंगा।" लेकिन हमार कार्याधारी पूर्वज मन अनपढ़ रहे, पढ़ल नहीं रहे, लेकिन ये मन कर नारा रहे कि तुम विद्यमान विधि को मानो, तुम बृहस्पतिवार को बैठो अपने गांव में, आजादी तुम्हारा वहीं रखा हुआ है। तब हमें बीच में कार्यधारी पूर्वज कर बात में जो पूर्वज बना ले से घर से हमें भटके भटके शुरू करते हुए आज तक भटकते गेली। लास्ट में 75 साल हो गए चुनाव कर, लोकसभा, विधानसभा, लेकिन आज तक हम कर विकास कर काम होलक ना, हमर खपरा एल्बेस्टर होलक ना, हमर गांव का रोड बनलक ना, हमर स्कूल व्यवस्था सुधरलक ना, हमर हॉस्पिटल सुधरलक। आज आदिवासी कर नाम से जितना भी सरकार, झारखंड हो या फिर भारत हो, केंद्र सरकार हो, आदिवासी कर नाम से ही बनलक, लेकिन एक भी आदिवासी कर हित में काम करे के लिए एक भी आदिवासी विधायक और सांसद जब मुंह खोल के उमन ना विधानसभा में आवाज उठाए कर ताकत है, ना ही लोकसभा में आवाज उठाए कर ताकत है। कारण कि हमार क्षेत्र में चुनाव है ही नहीं है, हमार क्षेत्र में इलेक्शन नहीं है, हमार क्षेत्र में सिलेक्शन है। और वो ईमानदार व्यक्ति जे पढ़ल लिखे, वो ईमानदार व्यक्ति जे अंधरा है, लंगड़ा है, वो सिलेक्शन होई के अभी तो पूर्वज बनकर रास्ता में वो भी हम इनके आजादी दिवाए के पीछे नहीं हटी। लेकिन आज जितने पढ़ल, जैत पढ़ुआ तैत भिड़ुआ, जे हमरे मन कहली, यानी पढ़ले लिखल मन, अब तोरो मन विचार कर सकला कि आज तक जितना विधायक और सांसद बनले, ऊंच देख के वोट दिली, गोर देख के वोट दिली, ठेपरा देख के वोट दिली, रुपया वाला देख के वोट दिली, बड़का बड़का गाड़ी में आले सके वोट दिली, हेलीकॉप्टर में आले सके वोट दिली, हर तरीके से हम मने जैसन भी सोचली वोट दिली। लेकिन आज तक हम कर दशा और दिशा नहीं बदलक, हम कर आर्थिक व्यवस्था में कोई परिवर्तन नहीं होलक। और आर्थिक व्यवस्था में परिवर्तन नहीं होने के वजह से आज हासा है ना, हमारे बीच में जितना भी अगुआ है, जितना रुपया तनी मनी नौकरी करत है या कमात है, से मन कहे ना हो, ई पढ़ा मने ई मने गांव के सुधराए पारबे, ये मने कहाँ सुधरा पारबे? चूंकि हमार अगुआ मन ले चले फिरे ले गाड़ी का ठेकान है, ना पिंधे ले कपड़ा का ठेकान है, ना ही घर रहे ले है, तो से ले हासत है। लेकिन पूर्वज मन जे कही के जा है, जल जंगल जमीन हमारा है, उके हमें खोजे नहीं पाई रही कि संविधान कर किस धारा में, किस अनुच्छेद में क्या है। ऐसा संविधान कर धारा भी खोज ले और सब कोई अगर बिफे बिफे के अपन पूर्वज के हमें जल अर्पित करे शुरू करब, तो विद्यमान विधि कर शक्ति, दैविक शक्ति, प्राकृतिक शक्ति, हर देवता शक्ति जहां जहां हम इनकर है, सब उभर के आवी और ज्ञान कर शक्ति भी प्राप्त होई और हम इनके भारत के आजाद कराए के में तनिको देर नहीं लगी। सेले आज एक प्रण लेख है कि हम इन मन के खास करके बृहस्पतिवार के स्कूल, अपन छुआ पुता मन के स्कूल भी रोक देना है, बिफे के कोई काम धाम नहीं करना है, गछ वृक्ष नहीं काटना है, जमीन नहीं कोड़ना है, हर नहीं जोतना है। अभी पूरे गांव में लागू नहीं हो सकेला, लेकिन जितना कोई तक अगर ये आवाज जात है, हमरे मन अपन अपन खाली शुरू कर दे, उकरे में समाधान हम कर महीना 2 महीना जाते जाते, 6 महीना जाते जाते हम इनकर आजादी अपन हाथ में होई। इस तरह से हम इनकर व्यवस्था है। तो आज हम के इतने आदमी में हम इन कम नहीं। पूर्वज माने एके दूगो रहत रहे और वो माने एके दूगो से पूरा शुरू कर लें। पूरा देश में। आज अगर महात्मा गांधी आजाद करा है कहा है, एकदम झूठ बात है। महात्मा गांधी देश का आजाद नहीं करा है। हम इकर विद्यमान विधि से कुरदार बाबा, मीकू बाबा, जतरा उरांव, वीर बुद्धू भगत, तेलगा खड़िया, ये सब पूर्वज जे रहा है, इवन विद्यमान विधि शक्ति से अंग्रेज के धरती से छोड़े से मजबूर कर लें। उस समय भी गोली बंदूक तोप रहे, लेकिन हम इनकर पूर्वज के सामने वो सब सब बेकार हो गए। यानी आदिवासी के साथ प्राकृतिक पूजा के साथ प्रकृति अभी भी है, लेकिन अगर हम प्रकृति के अपनाए चाहब तब हमारे साथ है और प्रकृति के साथ हम खिलवाड़ करब, बनावटी धर्म के चक्कर में पड़ब, बनावटी नेता के चक्कर में पड़ब, बनावटी हर कुछ के चक्कर में पड़ब, आधुनिकता में जाब तो हम धीरे धीरे सब समाप्त हो जा। से आधुनिकता के छोड़ के अब हमें मन के रूढ़ी प्रथा में आवे के पड़ी। रूढ़ी प्रथा ग्राम सभा ही हजारों समस्या के समाधान है। बहुत साथी मन कहले कि उराव मकर भीड़ में कुम्हार कैसे घुस गया, बहुत कोई बोले ना, लेकिन हम बतैला हम वह कुम्हार रखी जे धरती कर नीचे कतना नीचे जो माटी से का बनी, मूर्ति बनी कि गगरी बनी, चुका बनी कि दिया बनी, उके जाने वाला हम जाई थकी। और हम भी उराव, मुड़ा, खड़िया हो, संस्थाली जितने भी आदिवासी विद्यमान विधि कर परंपरा है, हर जगह कुम्हार कर जब तक वहाँ वस्तु कर प्रयोग नहीं होई, माटी कर प्रयोग नहीं होई, विद्यमान विधि भी पूरा परिपूर्ण नहीं होवेला। तो हम जब पूर्वज मन कर शक्ति हमारे में अलग, जब संविधान कर शक्ति अलग, ज्ञान अलग, तो हम कहली कि पूरे झारखंड भर में, पूरे देश में हम इन मन के प्राकृतिक पूजक जितना ही जे भी भटे सब कोई के एक होवे के पड़ी और बाहरी दुश्मन के यहाँ से भगाए के पड़ी। जबकि चूंकि जितने भी यहाँ पर सांसद विधायक आले, सब बाहरी आदमी के लान लाए। वोट लेवे खरी आदिवासी आदिवासी, लेकिन वोट लेवल के बाद में आदिवासी के कोई चीने वाला न है, मूलवासी से कोई बात करे वाला न है। कोई भी योजना गांव के देख के कोई भी योजना सरकार करनी बनत है, जितना योजना कंपनी के देख के बनत है। आज जे मोबाइल में हमरे मन 300-400 रुपया एक आदमी के हर महीना खर्चा होत है, हर घर में 1200-1500 रुपया महीना खर्चा है, लेकिन हम जब पैदा करत ही, हमर धान कर कीमत, हमर मड़ुआ कर कीमत, हमर मकई कर कीमत एक भी नहीं है। हमें कर मजदूरी भी ऊपर से नहीं निकलेला। हमें मजबूर में अपन जमीन के बेचे कर जरूरत पड़लक पड़ेला और हमें कर बेटी के शादी करना हो, बेटा कर शादी करना हो या फिर पढ़ाई लिखाई करना हो, हम इनके बहुत चिंता कर विषय है। लेकिन आज तक केंद्र हो या राज्य हो, कोई भी सरकार बनलक, लेकिन किसान के आय कैसे बढ़ी, उकर दिशा में कोई भी पहल नहीं है। और जितना व्यापारी वर्ग हम इनके खून चूसत है और हम इनकर सीधा नजर कहाँ है? नौकरी में, आरक्षण में। अब हमरे मन के जाने के पड़ी कि हमरे के 100% आरक्षण है, 30% 32% आरक्षण नहीं है। जो लोकतंत्र कर चोरतंत्र सरकार में 32% आरक्षण कहे ना और पूर्वज मन कर जे शासन प्रशासन और नियंत्रण हमें कर जे दे रहा है संविधान में, यहाँ 100% आरक्षण है। और कहाँ आरक्षण है? अपन गांव में आरक्षण है। और क्या क्या आरक्षण है? हर लंगड़ा, लूल्हा, बहरा, काना, अनपढ़, गंवार, हर आदिवासी का अधिकार है। तो हम इन मन चुनावी प्रक्रिया में चोर तंत्र में हमरे मने कुर्सी में नहीं आवे पारब। हमें जब भी आवे पारब तो गांव कर सरकार में आवे पारब। हमें अगर आदिवासी शासन प्रशासन और नियंत्रण में हमें आगे आवे पारब। एक दिन में सारा बात के हमरे मन तोरे मन के अपने मन के क्लियर नहीं करे पारब, लेकिन हाँ, जिस दिन से बैठक चालू होते जाए, अपने आप प्राकृतिक शक्ति भी जागी। हम कर बीच में काफी अगुआ मने हैं, पूर्वज मने हैं, एखन इस समय में साथ देते हैं। हम विश्वास करत ही और हम निवेदन भी करब कि जितना भी हमारे बीच में युवा मने हैं, खास करके युवती मने हैं, खास करके एखन तो इनके वक्त है संविधान पढ़े कर। और एखन तो रे मन जब आवा अपन संविधान के जानते हुए जब अपन गांव में बैठबा तो 6 महीना के अंदर में झारखंड कर तकदीर और तस्वीर बदल जाए। और युवा माने अगर भग भगाए के बौकुला लखे दूर से देखबा तो देखते रह जाबा, लास्ट में कुछ नहीं होगी। इसीलिए हर चमकने वाला चीज सोना नहीं हो सकता, हर नदी में झाग नहीं हो सकता और हर व्यक्ति में दाग नहीं हो सकता। लेकिन आज वही मन अगुआ मन यहाँ पर उपस्थित है, जमन समाज के एन केन प्राकरेन ऊपर उठाए कर कोशिश करे ना, से ले अपन धान, मड़ुआ, मकई कोई भी चीज के बेच के और यहाँ पर एकजुट हो है। तो समझे कर सबके जरूरत है, अपने मन के भी और अपने मन के भी, कि प्योर संविधान के समझते हुए हमरे मन के ऐसे प्रण लेवे के पड़ी और हमें मन के झारखंड का तकदीर और तस्वीर बदले के पड़ी। क्योंकि पूरा देश भूल जा, लेकिन जितना ज्ञानी बिशुनपुर और। गोंगला का धरती में है, हमर आदिवासी में है, उतना ज्ञानी पूरा देश में कहीं न कहीं। चूंकि हमरे मकर शासन व्यवस्था, शासन प्रशासन और नियंत्रण कहीं नकल कर करके पूरा विश्व चलत है और हमरे मकर जड़ी बूटी के ही नकल कर करके जितना मेडिसिन बनत है। तो आए झामिन मन के समझे के पड़ी कि पूर्वज मने बस बताए रहे, सब कुछ रोप दे है, जगाए दे है। हमरे मन के चिन्हे के पड़ी और ओके अपन जीवन में अनमोल करे के पड़ी। इतने कही के हम सब कोई के जोहार करत ही, धन्यवाद करत ही। जय धर्मेश।